നമസ്കാരം ദക്ഷിണയിലേക്ക് സ്വാഗതം ദേവി പ്രീതിക്ക് കുറുക്കുവഴികളൊന്നുമില്ല കുറുക്കുവഴികൾ തേടി പോവുകയും ചെയ്യരുത് സമ്പൂർണ്ണമായ സമർപ്പണം സമ്പൂർണമായി ദേവിപാദങ്ങളെ ശരണം പ്രാപിക്കുക അതുമാത്രമാണ് ദേവിയുടെ അനുഗ്രഹം ലഭിക്കാനുള്ള വഴി സന്തോഷവും സങ്കടവും പുണ്യവും പാപവും നേട്ടവും കോട്ടവുമെല്ലാം ദേവിയിൽ സമർപ്പിക്കുക ദേവിയല്ലാതെ മറ്റൊരാശ്രയവുമില്ല എന്ന ബോധം എത്രമാത്രം ദൃഢമാകുമോ അത്രയും ദേവിയുടെ അനുഗ്രഹവും ലഭിക്കും അതിന് ഏറ്റവും ഉപയുക്തമായ നാല് ദേവി പ്രാർത്ഥനകൾ അടങ്ങിയ സ്തുതിയാണ് ഇന്ന് അവതരിപ്പിക്കുന്നത് കാണുന്നതെല്ലാം മനസ്സ് ചെല്ലുന്നിടത്തെല്ലാം സ്വരൂപമാണെന്ന് പറയുന്ന ശിരസ് എപ്പോഴും ദേവീപാദങ്ങളിലാണ് എന്ന് പറയുന്ന അതിമനോഹരമായ ശ്ലോകമാണ് ആദ്യത്തേത് സാക്ഷാൽ ശങ്കരാചാര്യർ രചിച്ചത് ദേവിയുടെ അതിഗംഭീരമായ വേദപാത സ്തവത്തിലെ ആദ്യ ശ്ലോകവും ഇതാണ് അത്രയ്ക്ക് മനോഹരവും ഗംഭീരവുമാണ് ആ ശ്ലോകം ആ ശ്ലോകം മാത്രമായി ജപിക്കുന്നവരുമുണ്ട് കാണുന്നതൊക്കെയും ദേവീരൂപമാണെന്നും തൻ്റെ ശിരസ് എപ്പോഴും ദേവീപാദങ്ങളിലാണ് അതായത് എപ്പോഴും താൻ ദേവിയെ നമസ്കരിക്കുകയാണ് എന്നുമാണ് ആ ശ്ലോകം അർത്ഥമാക്കുന്നത് അടുത്ത ശ്ലോകങ്ങളിലായി മാതാവും പിതാവും ഗുരുവും ബന്ധുവുമൊക്കെ ദേവിയാണ് എന്ന് ഉറപ്പിച്ചു പറയുന്നു ഏറ്റവും ഒടുവിൽ ദേവി മാത്രമാണ് രക്ഷയെന്നും മറ്റാരുമില്ലെന്നും ദൃഢമായി തിരിച്ചറിയുന്നു അങ്ങനെ സമ്പൂർണമായി എല്ലാം ദേവിയിൽ സമർപ്പിക്കുന്നു ദേവിയുടെ അനുഗ്രഹം ജഗദമ്പികം നൽകുന്ന അഭയം സുരക്ഷ ഇതൊക്കെ കൈവരാൻ ഏറ്റവും ആദ്യം വേണ്ടത് ഇതാണ് सम्पूर्णमय समर्पणम् यत्रैव यत्रैव मनोमदीयं तत्रैव तत्रैव तव स्वरूपं यत्रैव यत्रैव शिरोमदीयं तत्रैव तत्र ैव पदद्वयं ते गुरुस्तुं शिवस्तुं च शक्तिस्तुमेव त्वमेवासि मादा पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बन्धु गदिर्मे मधुर्देवि सर्वं त्वमेव मातापिता त्वं गुरुसद्गदिश्री त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेघनाधि त्वमेव सर्वं मम देवि सत्यम् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम महेश्वरी यत्रैव यत्रैव मनोमदीयं तत्रैव तत्रैव तव स्वरूपं यत्रैव तत्रैव शिरो तत्रैव तत्रैव पदद्वयं ते गुरुस्तुं शिवस्तुं च शक्तिस्तुमेव त्वमेवासि मादा पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बन्धु गदुर्मे मदुर्देवि सर्वं त्वमेव मातापिता त्वं गुरुसद्गतिश्री त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेघनाधि त्वमेव सर्वं मम देवि सत् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम महेश्वरी यत्रैव यत्रैव मनोमदीयं तत्रैव तत् तत्रैव तव स्वरूपं यत्रैव यत्रैव शिरो तत्रैव तत्रैव पदद्वयं ते गुरुस्तुं शिवस्तुं च शक्तिस्तुमेव त्वमेवासिमादा पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बन्धु गदुर्मे मदुर्देवि सर्वं त्वमेव मातापिता त्वं गुरुसद्गदिश्री त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेघनाधि त्वमेव सर्वं मम देवि सत्यम् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन महेश्वरी यत्रैव यत्रैव मनोमदीयं तत्रैव तत्रैव तव स्वरूपं यत्रैव यत्रैव शिरोमदीयं तत्रैव तत्रैव पदद्वयं ते गुरुस्त्वं शिवस्त्वं च शक्ति त्वमेव त्वमेवासि मादा पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बन्धु गदिर्मे मदुर्देवी सर्वं त्वमेव माता पिता त्वं गुरुसद्गदिश्री त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेघनाधि त्वमेव सर्वं मम देवि सत्यम् अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष महेश्वरी यत्रैव यत्रैव मनोमदीयं तत्रैव तत्रैव तव स्वरूपं यत्रैव यत्रैव शिरोमदीयं तत् तत्रैव तत्रैव पदद्वयं ते गुरुस्तुं शिवस्तुं च शक्तिस्तुमेव त्वमेवासि मादा पिता च त्वमेव त्वमेवासि विद्या त्वमेवासि बन्धु गदिर्मे मदुर्देवि सर्वं त्वमेव मातापिता त्वं श्री त्वमेव सञ्जीवनहेतुभूता अन्यं न मन्ये जगदेघनाधि त्वमेव सर्वं मम देवि सत्